हेलो, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम आप सबके भाई बानी दीपक दीपांशु। तो आप सभी को स्वागत बाटे हमारे यूट्यूब चैनल में दीपक दीपांशु में। तो आज हम लोग सब खातिर बहुत ही एकदम सुपर डुपर हिट सॉन्ग लेकर के आइल बानी। एकदम सच में हिट गाना बा, हिट मैटर बाटे जौन की आज बाटे वो सबके हैप्पी न्यू ईयर सॉन्ग 2025 लिखले बानी। 2024 में से ये 24 लिखले बानी, लेकिन 2025 के गाना बाटे हैप्पी न्यू ईयर सॉन्ग 2025। एकदम हिट है बॉस। सच में एकदम गाना ई मैटर हिट बाटे। वो सबके हमारा आशा न पूर्ण विश्वास बाकी वो सबके एकदम बेहद पसंद आई भैया। आप सब हमरा के जरूर अपन प्यार और आशीर्वाद एकदम भरपूर है मैटर के माध्यम से, गाना के माध्यम से आप लोग जरूर देव जाए। एकदम सच में कुछ कहाला अलग चीज, एकदम उहे अलग मैटर अलग चीज लिखले बानी। लेकिन तर्ज बाटे भैया, धुन बाटे प्रशासन। जौन टुनटुन भैया का भी फिलहाल में खूब गाना बाजत रहा कि नामवा ध देबू तो छुई ना प्रशासन नहीं जानू, उहे धुन पर ई गाना बाटे, ई मैटर बा। हमारा आशा ना पूर्ण विश्वास बा कि रोज सबको एकदम बेहद पसंद आई और अच्छा लगी तो प्लीज अपने भाई के और इस चैनल के आप लोग के ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करेगा बटे। तो चलिए अभी तक जे भी भाई इस चैनल के सब्सक्राइब नहीं कैले, प्लीज़ आप लोग सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर ली, ताकि जो भी वीडियो हम लेकर के आई नोटिफिकेशन आप सबके पास पहुंचे, ताकि आप सब उस वीडियो को देख सकी जाए। वीडियो अच्छा लगी तो प्लीज़ आप लोग ज़्यादा से ज़्यादा वीडियो के लाइक, अपन एक एक प्यारा सा कमेंट अपने भाई खातिर आप लोग जरूर करब जा। ये वीडियो को शेयर जरूर करब जा अपने दोस्त मित्र साथी के पास। काहे कि वो सबके कमेंट पढ़ के हमारा कुछ अलग एकदम एगो अलग अंदाज में मूड बनला, तो सोची ना कि कुछ भाई लोग खातिर अलग कुछ कल जाओ। काहे कि भाई लोग इतना सपोर्ट करता, तो प्लीज़ आप लोग कमेंट जरूर करब जा कि हाँ ये मैटर कैसन लागल, हाँ ये गाना कैसन लागल, ये वीडियो कैसन लागल। तो आप लोग अपने भाई के ढेर सारा प्यार और आशीर्वाद बनैले रही जा, देवे के बाटे एकदम ऐसे ही। और इस चैनल के माध्यम से आप लोग जुड़ा रही जा हमसे, काहे कि इस चैनल के माध्यम से रोज सबके बहुत सारा कुछ हम देवे वाला बानी, बहुत सारा कुछ लेवत रहम देत रहम रोज सबके, नया नया चीज़ पुराना चीज़ बहुत सारा कुछ ट्रैक न्यू ट्रैक सारा कुछ इस चैनल के माध्यम से रोज सब खातिर लिखत रहम। तो अपन बस प्यार और आशीर्वाद अपने भाई दीपक दीपांशु पर बनैले रही जा और वो सब दी जा। और जे भी भाई के हमसे पर्सनल सॉन्ग लेवे के होके, भाई कॉल व्हाट्सएप के जरिए अपन गाना लिखवा सकतारन, कम से कम चार्ज में भाई खातिर गाना लिख दिए। और भैया जहाँ कुछ हमारा बोले कहे गावे में दिक्कत होला, प्लीज अपन छोट भाई मान करके माफ कर देनी। रो सबके जौन गाना बाटे बहुत ही एकदम लड़की के भी लाइन बहुत ही प्यारा बाटे, एकदम लड़का के भी बहुत ही प्यारा सा लाइन बाटे, प्यारा प्यारा शब्द डाल के एक प्यारा सा लाइन बना के एक मैटर तैयार कैले बानी, गाना तैयार कैले बानी। केकरा खाती? अपने भाई लोग खाती, अपने बड़ भैया लोग खाती। काहे कि रो सबके अब नया साल आवे वाला बाटे, बस अब कुछ पल के दी कुछ कुछ दिन बचल बा, तो सोचनी कि भाई लोग खाती कुछ नया चीज परोसल जाओ। तो चली और बस बस अपन प्यार आशीर्वाद अपने भाई पर बनैले रही जा। और अच्छा लगी तो वीडियो के दबा के एकदम शेयर लाइक कमेंट अपन रोज सब भैया रोज सब खातिर मेहनत करना, तो काहे कि रोज सबके लाइक कमेंट पढ़ के मन खुश रहेला। कुछ आदमी सोचलन अलग करे के, तो प्लीज रोज सब खातिर मेहनत भी करतनी, इतना मेहनत करके एक एक शब्द जोड़ के एक गो मैटर बनाई ना, तो प्लीज अपन भाई पर प्यार आशीर्वाद असीब बनैले रही जा। और आजीवन रोज सबके बनैले रहे के बा। इस चैनल से जुड़ा रही जा, इस चैनल के माध्यम से रोज सबके बहुत कुछ हम नया नया चीज देवे वाला बानी। तो चलिए रोज सबके ज़्यादा देर ना करते हुए हम मुखड़ा के डमी करके सुनावतनी। बहुत एकदम प्यारा सा लाइन बाटे, सुनी जा। लड़की कहती है, अरे कि आ गोहिल 2025 हो, कैसे तू कर बबीस हो। आ गोहिल 2025 हो, आ कैसे तू कर बबीस हो। कि मन में बाटे राज जवन खोल है जानू। तो लड़का कहता है, अब लड़का के लाइन बाटे, लड़का कहता
कुछ अलगे बा सरप्राइज तू खोलाए जानो कि कुछ अलग बा सरप्राइज तू कि देखो अलगे बा सरप्राइज तू खोलाए जानो तो हैप्पी न्यू ईयर बोला तानी सेम टू यू बोला ए जानो कि हैप्पी न्यू ईयर बोला तानी सेम टू यू बोला ए जानो अरे किया गोहिल 2025 हो कैसे तू कर बबीस हो आ गोहिल 2025 हो आ कैसे तू कर बबीस हो कि मन में बाटे राजा जवन बोल है जानू तब लइकवा कहता कि कुछ अलगे बा सरप्राइज तू खोलाए जानो तो हैप्पी न्यू ईयर बोला तानी सेम टू यू जानो तो हैप्पी न्यू ईयर बोला तानी सेम टू यू बोला ए जानो। तो ये मैटर वो सबका कैसा लागल ये आतारा मेन मतलब कि हमारा शब्द बढ़िया लागला गाना बढ़िया लागला कि भैया वो सबके हम करा के ऑर्केस्ट्रा मूड में गा देनी है ओकरा खातिर जे भी भाई के बुरा लगी माफ कर दे भैया। तो वो सब की मैटर कैसन लागल ये शब्द कैसन लागल और वो सब कमेंट करके जरूर बतलाइब जे अपने भाई के लिए आप लोग एक प्यारा सा लाइक जरूर करब जब ये काहे के रो सब खातिर मेहनत करके एगो मैटर बनाइना शब्द बनाइना तो वो सबके कमेंट करके बतलावे के बा कि हाँ मैटर को लागल कैसन आ जे भी भाई के हमसे पर्सनल सॉन्ग लेवे के होखी भाई कॉल व्हाट्सएप के जरिए अपन गाना लिखवा सकताने अच्छा अच्छा मैटर अच्छा अच्छा शब्द अच्छा अच्छा चीज। तो चली रो सबके मैटर कैसन लागल कमेंट करके बतलाइब जाए। नेक्स्ट हम के लिए टाटा बाय बाय जय हिंद जय भारत जय हो भोजपुरिया समाज जय माँ सरस्वती।